यू शेर सोवता जाग्या। क्या बात! और कद सोते सोते तेरे प्राण लिकड़ जा, तने जगावण आ गया। सोते सोते प्राण लिकड़ जा, तने जगावण आ गया। ये शेर सोवता जाग्या। कदे सोते सोते तेरे प्राण लिकड़ जा, मैं तने जगावण आ गया। अर्जुन। हाँ। बहुत जगाने वाला बन रहा है बेटे। हाँ। बेहयाई में मारा जाएगा। मेरा नाम भीष्म है। मेरा नाम भी अर्जुन है। मैं दादा हूँ। मैं पोता हूँ। मैं पीट दूंगा। मैं तेरी टांग ठा दूंगा। अरे जान बचा के भग जा अर्जुन, जान बचा के भग जा अर्जुन, शेर सोवता जाग्या। कद सोते सोते तेरे प्राण लिकड़ जा, तने जगावण आ गया। सोते सोते प्राण लिकड़ जा, तने जगावण आ गया। क्या बात है उस्तादों की! मेरी बात सुन ले। अरे मैं दादा अर तू पोता, मैं दादा अर तू पोता, घणी बात जहारत कर गया। हाय कौन दादा और कौन गुरु, मेरी इज्जत गारत कर गया। बोला तेरे ते उम्मीद नहीं, जो तू पारथ कर गया। हाय जिस दिन चीर उतर रहा था, तू घणी शरारत कर गया। जिस दिन चीर उतर रहा था, तू घणी शरारत कर गया। तन्ने मेरी शरारत के देखी, मेरी शरारत के देखी, मैं तो नीची नाड़ झुका गया। तेरी नाड़ तले ने हुई देख, दुर्योधन जांघ दिखा गया। नाड़ तले ने हुई देख, दुर्योधन जांघ दिखा गया। मेरे बाणों की मार से पृथ्वी के चराचर जीव, चराचर छत्री अच्छा। डरते हैं। आपको बहम है। मैं परशुराम का चेला हूँ। आप परशुराम के चेले हो तो मैं द्रोणाचार्य का चेला हूँ। बेटे। हाँ, और मेरे जैसा धनुर्धर इस पूरी पृथ्वी पे नहीं है। मेरी बाणों का पाणी भरता है तेरा गुरु भी। अच्छा। हाँ। कहिए अपनी बात। तू क्या है? मैं? हाँ। मैं कुंती पुत्र अर्जुन हूँ। फिर सिर पे चढ़ेगा? तू चढ़ेगा सर पे। मैं तन्ने भी पीटूं, तेरी माँ ने भी पीटूं। अपने ऐब ढक रहा है तू। ना। अपने ऐब लको रहा है। ना। देख कितना बढ़ चढ़ के बोल रहा है। तेरा मुंह छोटा और बात बड़ी, मुंह छोटा और बात बड़ी, अरे के भीष्म तै लड़ जा। रथ के घोड़े मोड़ दिए, तन्ने बाबा बेरा पट जा। रथ के घोड़े मोड़ दिए, तन्ने बाबा बेरा पट जा। ओए यम के घाट उतारूंगा, हाँ। जब तीर धनुष पर चढ़ जा। तू तीर उठा के देख लिए, तेरी हसरत सभी लिकड़ जा। तीर उठा के देख लिए, तेरी हसरत सभी लिकड़ जा। ओए जिसको तोड़ बगा देगा, जिसको तोड़ बगा देगा, मैं नहीं सूत का वो धागा। जिस दिन की तलाश वो मौका आज आण के लाग्या। जिस दिन की तलाश वो मौका आज आण के लाग्या। कि जब तुम्हारी पत्नी द्रौपदी को भरी सभा में बुलाया, हाँ। और दुर्योधन ने कहा कि इसे नग्न करके मेरी बाईं जांघ में बैठा दो, मैंने नीची गर्दन कर ली। बेटा, मैंने माँ सत्यवती को वचन दे रखे थे, मैं हस्तिनापुर के राजा का प्रतिनिधि बन के रहूंगा, कभी उनकी कार्रवाई में दखलंदाजी नहीं करूंगा, मेरी मजबूरी थी। अच्छा, दुर्योधन के पक्ष में तो तू नहीं बोला। हाँ। लेकिन दुर्योधन के साथ युद्ध करने के लिए मुझसे आ गया। क्योंकि मैं हस्तिनापुर का जीते जी प्रतिनिधि रहूंगा। अच्छा। हाँ। बेशक कोई कट जाओ, मर जाओ, कुछ भी हो। नहीं, एक बात बता, मेरी तो मजबूरी थी। हाँ। तेरी क्या मजबूरी थी? मेरी तो कोई मजबूरी नहीं, तू तो डांट भी सकता था, तेरे पोते थे। नहीं, आज तो तू दादा के ऊपर तीर लेके आ गया। वैसे तो तू कहता है कि तू सबसे प्यारा चेला है मेरा। और भरी सभा में तेरे गांडीव धनुष कहाँ गए थे? भरी सभा में? हाँ। मेरे बड़े भाई मजबूर थे। हाँ। वरना तू तो नहीं था मजबूर। मैं भी मजबूर था। हाँ। मैं अपने बड़े भाई की इज्जत करता हूँ। कड़े तो मजबूर था तू? सब जगह से मजबूर था। गांडीव लेके। ठीक है, इस काम ने तू भी कर सकता था। बेटा, मैं मजबूर था, मैंने सत्यवती माँ को वचन दे रखे। उस दिन मजबूर था, आज तो मजबूर नहीं है, चला जा पीछे। क्या करेगा? इतने बाण मारूंगा छाती में, गिणता गिणता भूल जाएगा। अरे जुबां बंद कर ले कुंती के, जुबां बंद कर ले कुंती के, मत आगे किमे कहना। मेरी नार सभा में बुलवाई, मेरी नार सभा में बुलवाई, तेरे ते बदला लेना। नार सभा में बुलवाई, तेरे ते बदला लेना। हे मृत्युंजय है नाम मेरा, मृत्यु पर विजय। अच्छा। मृत्युंजय है नाम मेरा, न प्राण युद्ध में देना। 13 साल का जला फिरूं, मत आज भूल में रहना। 13 साल का जला फिरूं, मत आज भूल में रहना। अरे आग में तेल गेर के अर्जुन, आग में तेल गेर के अर्जुन, तू धूणी सिलगा गया। इस अग्नि में तू ही जलेगा, मौत का बादल छा गया। इस अग्नि में तू ही जलेगा, मौत का बादल छा गया। कौरवों ने राजा कवलनैन के वैराटपुरी में चढ़ाई कर दी थी। राजा वैराट सुशर्मा से जंग लड़ने गया और पांचों पांडव वैराटपुरी में भेष बदल के रह रहे थे। धर्म युधिष्ठिर, कंक ब्राह्मण, भीम रसोइया, बल्लभ, अर्जुन विरंगला हिजड़े के वेश में नाच गाना सिखा रहा था। नकुल घोड़े गाये साधने का काम करता था। सहदेव ज्योतिष पत्रा देखने का काम करता था। और पांचों पांडवों की घरवाली भेष बदल के सैलंद्री नाम धर के वो दासी का काम कर रही थी रानी सुदेशना के पास। न्यू कह दिया दुर्योधन ने कि या तो हमसे आके युद्ध करे या फिर उत्तरा कुमारी का डोला हमारे लिए भेजे। उत्तर कुमार की उम्र 12 साल, रथ पे बैठा के हिजड़े के वेश में लड़ाई के मैदान में गया और दादा भीष्म सामना सामना हो रहा है। अर्जुन को पता था अकेला है तू, ये इतना बड़ा दलबल है, और दादा भीष्म हार गया तो सब किमे हार जाएगा। दादा भीष्म को उकसा दिया और दादा भीष्म ने न्यू कह दी, रे अर्जुन, एक बाण का प्रण करता हूं, एक बाण में तेरे धज्जी उड़ा दूंगा। अर्जुन बोले, जे एक बाण में नहीं उड़ी तो? बोला, फिर दूसरा बाण मैं ठाऊं कोन्या। फिर तू एक काम करिए, एक बाण मैं दूंगा तने, तू उसने आसमान में छोड़ दिए, धुंध उठेगी और सब किमे बेहोश होके गिर जाएगा, फिर जो करना वो कर लिए। बस एक बाण का खेल है। है अग्निधारी बाण उठा के भीष्म रण में डट गया। गांडीव धनुष उठाया फेर अर्जुन का ध्यान पलट गया। गांडीव धनुष उठाया फेर, अर्जुन का ध्यान पलट गया। तेरी ब्रह्मा रक्षा नहीं करेंगे, किस्सा सभी निमट गया। पशुपत्र लिया चक्र अड़ा, भीष्म का बाण कट गया। पशुपत्र लिया चक्र अड़ा, भीष्म का बाण कट गया। अर्जुन ने पशुपत्र दिया चक्र अड़ा, भीष्म का बाण कट गया। इब दादा भीष्म बोले, भाई, एक बाण का प्रण करया था, इब एक काम कर ले, मैं दूंगा तन्ने एक बाण और इसने ऊपर छोड़ दे। चारों तरफ कोहरा फैल जाता है और सबकी में ऐसी जहरीली गैस लिकड़ी, सारे कौरव बेहोश हो जाते हैं। एक बाण का प्रण मुझे, मैं करके भी शर्मा गया। गौरी शंकर पीरू को बचपन में सतगुरु पा गया। गौरी शंकर पीरू को बचपन में सतगुरु पा गया। जान बचा के भग जाए अर्जुन, शेर सोवता जाग्या। सोते सोते प्राण लिकड़ जा, तन्ने जगावण आ गया। सोते सोते प्राण लिकड़ जा,